बोलिए सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, हनुमंत लाल जी महाराज की, पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी महाराज की, श्री रामचरित मानस भगवान की, ग्रामीण देवी देवताओं की, सत्य सनातन धर्म की जय। रघुनंदन हो रामा। जय सिया राम राम। जय रघुनंदन हो रामा। जय सिया राम राम। जय रघुनंदन हो जय। जय रघुनंदन हो जय। हे अविनाशी हो रामा, घट घट वासी हो राम। हे अविनाशी हो रामा, जय सिया राम राम। हे अविनाशी हो रामा, घट घट वासी हो राम। हे अविनाशी हो रामा, जय सिया राम राम। बार बार वर मांगहूँ रामा, हरषि देहु श्रीरंग हो राम। पद सरोज अनपाय राम। भगति सदा सतसंग हो राम। नहीं विद्या नहीं बाहुबल रामा, नहीं खर्चन को दान हो राम। मो सम पतित पतंग को रामा, तुम पति राखहु राम हो राम। जय रघुनंदन हो राम। जय सिया राम राम। जय रघुनंदन हो राम। जय सिया राम। जय रघुनंदन राम। जय सिया राम। जय रघुनंदन राम। जय रघुनंदन रामा, जय सिया राम राम। जय रघुनंदन रामा, जय सिया राम राम। चंदा सूरज के रामा, दिया जलाबो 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 राम। आरती उतारो राम, आरती उतारो राम, सिया रघुवर के हो रामा। पहिली मैं तोला मनावंव राम, रिद्धि सिद्धि के दाता हो राम, गिरिजा के लाल रामा। दूसरा मैं तोला मनावंव राम, वीणा वाली मैया हो राम, ब्रह्मा के बेटी रामा। तीसरा मैं तोला मनावंव राम, चरणों में माथ नवावंव राम, अंजनी के लाल रामा। चौथा मैं तोला मनावंव राम, चरणों में शीश झुकावंव राम, दशरथ के लाल रामा। चंदा सूरज के रामा, दिया जलाबो राम। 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 परम सौभाग्य के बात हरे सियाराम, बड़े धन्यता के बात हरे सियाराम। संस्कार धानी माँ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में सियाराम, पावन धरा धाम, पावन ग्राम सिधौरी खुर्द हे सियाराम। जिकर हृदय स्थल में भगवान राघवेंद्र सरकार के पावन चरण से निकले सुरसरी धारा ज्ञान भक्ति कर्म के त्रिवेणी संगम अविरल रूप से प्रवाहित होवत हे सियाराम। जेमे हमर असन अकिंचन निराबोध अज्ञानी लइका मन ला सियाराम डुबकी लगाए बर, स्नान करे बर, गोता लगाए बर, अवगाहन करे बर, वाणी ला पवित्र करे बर सियाराम। आप मन सुंदर मौका दे हो सियाराम, इकर लिए समस्त ग्रामवासी मन के चरण कमल में सादर नमन हे, वंदन हे, प्रणाम हे सियाराम। मृदुभाषी संचालक गुरुदेव जी के चरण कमल में सादर नमन हे, वंदन हे, प्रणाम हे सियाराम। ध्वनि विस्तार के माध्यम से जहां तक भी मोर ध्वनि जात होही सियाराम, जहां तक भी मोर आवाज पहुंचत होही सियाराम, वहां के समस्त जीव, समस्त प्राणी ला सियाराम, जय माँ दुर्गे रामधुनी मंडली चिरकोटी के अकिंचन निराबोध अज्ञानी लइका मन के तरफ से सादर नमन हे, वंदन हे, प्रणाम हे सियाराम। आओ सियाराम, अभी हम सब आज एक तरफ बैठे हन ना, ए अभी सिंधौरी खुर्द नो हे सियाराम। रामचरित मानस के भाषा में ए अयोध्या नगरी हरे सियाराम। संत सभा अनुपम अवध सदा सुमंगल मूल कथे सियाराम। तो ये अयोध्या पावन नगरी में सरयू के कलकल बोहावत धार हे सियाराम। जिहां डोंगा के निर्माण होहे सियाराम। ए संसार सागर से अगर पार होना हे ना सियाराम, गोस्वामी तुलसीदास जी महाराज एक सुंदर डोंगा के निर्माण करे हे सियाराम। भव सागर चाह पार जो पावा, राम कथा तेहि कर दृढ़ नावा कथे सियाराम। भगवान के कथा हा वो दृढ़ डोंगा हरे सियाराम, जेमे बैठे के बाद में जीव के कल्याण हो जाथे सियाराम। आओ सियाराम, एक कथा रूपी डोंगा में हम सब बैठ के सियाराम, एक छोटे से कथा प्रसंग के यात्रा करबो सियाराम। कथा प्रसंग ला हमर संचालक गुरुदेव बता चुके हे सियाराम। रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्य कांड में इंद्र के बेटा जयंत ला मोह होथे सियाराम। ये मात्र जयंत के मोह नो हे सियाराम, हम सबके जीवन के मोह हरे सियाराम। आओ सियाराम, जयंत के कथा के साथे साथ हम सब अपन जीवन ला निहारे के प्रयास करबो सियाराम। इही कथा ला चार झन वक्ता मन हे सियाराम, चार झन श्रोता के साथ में सियाराम राम कथा रूपी डोंगा में बैठ के डुबकी लगावत कथा के आनंद लेवत हे सियाराम। चलो हम सब तन मन वचन सबो ला समर्पित करके सियाराम, ये राम कथा रूपी डोंगा में बैठ के सुंदर राम कथा के यात्रा करबो सियाराम। ज्ञान के गंगा बोहावत हे राम, इहाँ आके डुबकी लगा ले ओ राम, आके डुबकी लगा ले ओ राम। बड़ दुर्लभ ये मानव तन हा, मुक्ति अपन बना ले ओ राम। बड़ दुर्लभ ये मानव तन हा, मुक्ति अपन बना ले राम। ज्ञान के गंगा बोहावत हे राम, आके डुबकी लगा ले राम, आके डुबकी लगा ले राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना ले राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना ले राम। भजो राम, सिया राम, भजो राम, सिया राम। भजो राम, सिया राम, राजा राम, सिया राम। एक घाट में शिव शंकर ह पार्वती संग आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में शिव शंकर ह पार्वती संग आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में नाग भुसुंडी गरुड़ के संग में आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में नाग भुसुंडी गरुड़ के संग में आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में याज्ञवल्क्य हे भरद्वाज संग आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में याज्ञवल्क्य भरद्वाज संग आहे राम, आके डुबकी लगाए राम। एक घाट में तुलसीदास हा संत समाज में आहे राम, आके कथा सुनाए राम। एक घाट में तुलसीदास हा संत समाज में आहे राम, आके कथा सुनाए राम। ज्ञान के गंगा बोहावत हे राम, आके डुबकी लगा लेव राम, आके डुबकी लगा लेव राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना लेव राम। बड़ दुर्लभ ये मानव तन, मुक्ति अपन बना लेव राम। आके डुबकी लगा लेव राम, आके डुबकी लगा लेव राम। चलो सियाराम, हम सब मिलके जंगल के यात्रा करबो सियाराम। चित्रकूट में भगवान राम, जगत जननी माता सीता, भाई लक्ष्मण हे, तेन की स्फटिक शिला में बइठे हे सियाराम। जगत जननी माता सीता के तरफ भगवान राम हे तेन निहारत हे सियाराम। भगवान राम हे तेन कल्पना करत हे सियाराम। धन्य हस सीता, जे समय तोला राजमहल में सुख करना रिहिस सियाराम, यदि अपन पति ला परमेश्वर जान के, पति ला भगवान जान के सियाराम, आज 14 साल बर पूरा आज विपत्ति बांटे बर तैं से मोर संग में आहस सियाराम। मोर फर्ज होथे सियाराम, आज मैं तोर सम्मान करों सियाराम। इही विचार के भगवान श्री रामचंद्र जी हे सियाराम, जगत जननी माता सीता ला श्रृंगार करे बर भगवान हे तेन एक लीला करत हे कथे सियाराम। अउ जब जब भगवान हे तेन लीला करथे सियाराम, तब तब ज्ञानी मन ला मोह होथे कथे सियाराम। अउ वइसे रामचरित मानस में गोस्वामी स्पष्ट लिखे हे सियाराम, भगवान के लीला ला, चरित्र ला देखने वाला दो प्रकार के व्यक्ति होथे सियाराम। ओमा राम गुण गूढ़ पंडित मुनि पावहि पिरति, पावहि मोह विमूढ़, जे हरि विमुख न धर्म रति कथे सिया। पंडित मुनि ज्ञानी मन ला भगवान के लीला ला देख के सियाराम वैराग्य हो जथे सियाराम। अउ जे मन हा धर्म से विमुख रथे, भगवान से विमुख रथे सियाराम, ओकर जीवन में मोह आथे कथे सियाराम। तो भगवान हे लीला रचे हे सियाराम। अब भगवान के तन लीलच तन हरे सियाराम। भगत हेतु लीला तन धरई कथे सियाराम। तब भगवान हे ते का लीला करत हे सियाराम। रामा एक बार चुनि कुसुम सुहाय, रामा सिया रामा। निज कर भूषण राम बनाए, रामा सिया रामा। भगवान हे ते सुंदर सुंदर फूल ला टोरथे सियाराम। एक बार चुनि कुसुम सुहाए, कुसुम मतलब होथे फूल, अउ फूल ला सुमन कथे सियाराम। ये संसार ह एक वाटिका हरे सियाराम, ये संसार ह फुलवारी हरे सियाराम। जेमे जतका जीव हे तेन ह फूल के पौधा हरे सियाराम। अब सब जीव में एक ठन मन होथे सियाराम। ओ मन ह कभी कुमन होथे अउ कभी सुमन होथे सियाराम। त भगवान हे त संसार में खोजथे काला? सुमन। निरमल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न भावा कथे सियाराम। अर्थात भगवान हे ते सुंदर मन के चयन करथे सियाराम। भगवान हे ते सुंदर सुंदर फूल के चयन करे हे। निज कर भूषण राम बनाए कथे सियाराम। अउ भगवान राम हे सियाराम, अपन हाथ से जगत जननी माता सीता बर आभूषण बनावत हे, गहना बनावत हे सियाराम। एक आदमी मोला पूछ बैठिस सियाराम, कस टीकाराम, भगवान राम हे जगत जननी माता सीता ला सिंगार करे बर फूल के चयन करिस सियाराम, त का का फूल के चयन करे हे कथे सियाराम। मैं केहेंव भैया, रामचरित मानस में मात्र कुसुम भर लिखा हे सियाराम। का का फूल के चयन करे हे, नइ बता हे, लेकिन हाँ, माता के सेवा करइया, जसगीत गवइया मन प्रमाण देथे सियाराम। माता ला कोन कोन फूल के सिंगार होथे सियाराम। आप सब सुने हो सियाराम, अवइया नवरात्रि में या चैत नवरात्रि में सियाराम, जब सेवक मन माता के दरबार में जाके सिंगार गीत गाथे कथे सियाराम, तब बहुत बढ़िया सिंगार के वो फूल के नाम बताथे कथे सियाराम। चंपा फूल के गजरा गजरा, चमेली फूल के हार, मोंगरा फूल के करथे सिंगार हो, माया मोर कथे सियाराम। अर्थात चंपा, चमेली, रातरानी, मोंगरा के फूल लेके भगवान हे ते जगत जननी माता सीता के आज सुंदर सिंगार करे बर आभूषण बनावत हे सियाराम। करथे सिंगार प्रभु आज, करथे सिंगार प्रभु आज सीता माई के हो राम। ये चंपा चमेली रातरानी, चंपा चमेली रातरानी, चंपा चमेली। चंपा चमेली रात रानी मोंगरा फूल के राम, चंपा चमेली रात रानी मोंगरा फूल के राम। अर्थात भगवान श्री रामचंद्र जी हे, ते मोंगरा के, रात रानी के, चंपा चमेली के फूल चयन करे हे सियाराम। सीताराम सियावर राम, नारायण भजो सीताराम। आज फूल बना, फूल ला सुंदर गहना बना हे सियाराम। निज कर, निज करके घलो दू ठन भाव देथे सियाराम। निज मने अपन, कर मने हाथ कथे सियाराम। मतलब अपन हाथ से खुद श्रृंगार, मने आभूषण अउ गहना बनाथे सियाराम। अउ दूसरा भाव हे का, निज कर मतलब अपन आप ला जगत जननी माता सीता के श्रृंगार बना दिस सियाराम। बिल्कुल सही बात हे दाई हो। माता मन बर पति ही श्रृंगार हरे सियाराम, सुहागिन नारी मन बर सियाराम, पति ही श्रृंगार हरे सियाराम। जब तक ले हमर दाई मन के, बहिनी मन के पति हे सियाराम, तब तक ले शरीर में आभूषण गहना हे, श्रृंगार हे रथे कथे सियाराम। अउ जे दिन पति हा साथ ला छोड़ देथे सियाराम, ओ दिन हमर महतारी मन के, दीदी मन के पूरा जतना गहना श्रृंगार हे, तेन उतर जथे कथे सियाराम। अर्थात सुहागिन नारी मन बर सियाराम, पति ही गहना ए, पति ही आभूषण हरे कथे सियाराम। मैं नइ कहत हों दाई हो, इकरो बढ़िया प्रमाण दे हे एक छत्तीसगढ़ी गीत गवैया ह सियाराम, बहुत सुंदर गीत गाहे कथे सियाराम। मन के मन मोहनी, तै दिल के तै जोगनी, मो झुमुक दान के। मैं तो पहिरे चूरी खिनवा वो तोरेच नाम के, तोरेच नाम के, कथे सियाराम। अर्थात पति के नाम के जतका भी गहना आभूषण हे, पैर से लेकर के ए सिर तक के सियाराम, वो पति के ही हरे कथे सियाराम। अर्थात पति ही आभूषण हरे, पति ही गहना हरे सियाराम। ये बात के प्रमाण रामचरित मानस भगवान राम देवत हे कथे सियाराम। तभे दाई हो, हर नारी हे ते अपन पति के लंबा उमर के हमेशा कामना करथे सियाराम। हमर दाई मन हे मात्र उपवास व्रत जतका भी हे सियाराम, सिर्फ पति के लंबा उमर के कामना करे बर हमेशा व्रत धारण करथे सियाराम। नारी मन बर पति भगवान ए, पति देवता ए, पति चारों धाम ए कथे सियाराम। मैं नइ कहत हों दाई हो, रामचरित मानस प्रमाण करथे, हावे पति तब गति, अउ पति नहीं है ओकर कोई गति नहीं है कथे सियाराम। राम जीव बिन देह नदी बिनु वारी, रामा सिया रामा। तैसे अनाथ पुरुष बिनु नारी, रामा सिया रामा। एक ही धर्म, एक ही व्रत नेमा, रामा सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा सिया रामा। पति ह चाहे कनवा रहय, खोरवा रहय, लूला रहय, लंगड़ा रहय, चाहे निर्धन रहय, सिया राम, पति के कभी अपमान नहीं करना चाहिए, सिया राम। अउ जे नारी मन अइसन पति के अपमान करथे, सिया राम, ओकरो बर गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे, सिया राम। रामा ऐसे पति कर किए अपमाना, रामा सिया रामा। नारी पाव यमपुर दुख नाना, रामा सिया रामा। दाई हो, ये कथा में प्रमाणित हे सिया राम, जगत जननी माता सीता हे सिया राम, पति ला परमेश्वर जान के ही 14 साल के विपत्ति बांटे बर आहे, ये प्रमाण हे सिया राम। तो दाई हो, भगवान राम हे तेन अपन आप ला श्रृंगार कर दे हे सिया राम। श्रृंगार करना कोई मना नहीं हे सिया राम। आजो काल हमर भैया मन हे तेन श्रृंगार करथे सिया राम। आप मन देख लुहू, आजकाल के नौजवान साथी मन के श्रृंगार बड़ा विचित्र रथे सिया राम। पता नहीं हे का कपड़ा कमी रथे, धुन का कमी रथे, यह दे डहन बोचके ऊपर बोचकत रथे सिया राम। यह दे मन कर जगह जगह टोकी हो जाय रथे सिया राम। मैं पूछेंव कस भैया कामे चिरा गे अइसे कथों, नहीं नहीं भैया, आजकाल के फैशन हे कथे सिया राम। अउ ये डहर ला देखबे नहीं, ऊपर डहर ला एकदम करसा बरोबर चिक्कन रथे, तदुले ओ पार बर भोजली बरोबर बुआए रथे सिया राम। ये आजकाल ये भैया मन हे पता नहीं अपन आप ला का समझथे सिया राम। दीदी मन घलो कमती नहीं हे सिया राम। भगवान अतका सुंदर रूप दे हे सिया राम। ब्यूटी पार्लर जाथे सिया राम। मैं सुने हों बिंदी ला घलो धागा में बनवाथे कथे सिया राम। अर्थात भगवान हे तेन प्रकृति ला बड़ा सुंदर बना के दे हे सिया राम, जेला हमन कृत्रिम करके सबो ला सर्वनाश कर देथन कथे सिया राम। तो श्रृंगार करत हे सिया राम, विही बीच के बात हरे सिया राम। नारद मुनि हे तेन यात्रा करत हे सिया राम। अउ हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चल जावत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चल जावत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चल जावत राम। नारायण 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 कथे सिया राम। पहुंचे कहाँ हे? स्वर्ग में सिया राम। इंद्र हे सभा लगा के बइठे हे सिया राम। विही बीच में नारद पहुंचे हे, नारद के आदर सत्कार करे हे सिया राम। कहो नारद, का समाचार लेके आहो कथे सिया राम। नारद हे कथे धन्य हे वो जंगल के रहवइया मन सिया राम। चाहे पशु हो चाहे पक्षी हो सिया राम, भगवान के आज दर्शन हे ते बिना परिश्रम के पावत हे कथे सिया राम। जिकर दर्शन करे बर बड़े बड़े साधु संत महात्मा ऋषि मुनि ज्ञानी मन हजार हजार बार वर्ष तक के तपस्या करथे सिया राम, तभो ले भगवान के दर्शन नहीं होय सिया राम। लेकिन आज धन्य हे वो जंगल के रहइया कोल भील मन ला, पशु पक्षी मन ला सियाराम, जेमन रोज भगवान के दर्शन पावत हे, भगवान के चरण के सेवा करत हे सियाराम। ये बात ला सुनाथे इंद्र के बेटा जयंत। जयंत कथे, का ये विही राम हे, जेला मोर पत्नी कीर्ति हे तेन हा जागत, सोवत, उठत, बइठत सिर्फ राम राम कहत रथे? का ये विही हे का? जाके दर्शन कर लेना चाहिए सियाराम। अइसे कहिके जयंत भइया चलन लागे रामा, अउ चित्रकूट के यात्रा जयंत करन लागे रामा। दुरिहा ले भगवान ला देखत हे सियाराम। जयंत इही कल्पना लेके चले हे सियाराम। भगवान बढ़िया आसन में बइठे होही सियाराम। साधु संत महात्मा ऋषि मुनि मन हे चारों तरफ बइठे होही सियाराम। अउ सेवक मन हे ते भगवान के चंवर डोलावत होही सियाराम। ये हम सबके इही कल्पना होथे सियाराम, लेकिन जाके देखथे तो भगवान राम हे सियाराम। जगत जननी माता ला श्रृंगार करत हे कथे सियाराम। अरे ये भगवान नइ हो सके, भगवान तो निर्मोही होथे, माया से रहित होथे। आज तो ये ह माया से लिपटे हुए हे, अपन पत्नी ला सजावत हे कथे सियाराम। आज मैं इकर परीक्षा ले लेथों, ये भगवान जइसे नइ दिखत हे, लेकिन नारद हे कइसे उल्टा पुल्टा गोठिया हे कथे सियाराम। इंद्र के बेटा जयंत हे सियाराम, परीक्षा ले बर का के रूप धारण करत हे सियाराम? सुरपति सुत धरि बायस भेसा राम। सठ चाहत रघुपति बल देखा कथे सियाराम। आज जयंत हे भगवान के बल के परीक्षा ले बर सियाराम। आज कौआ के रूप धारण करे हे सियाराम। आओ दाई हो, थोड़ा चिंतन करथन सियाराम। इंद्र के जयंत के पत्नी कीर्ति हे सियाराम। भगवान के दर्शन कब करे हे कथे सियाराम। चलथन सियाराम, एक समय के बात हरे सियाराम। भगवान राम, भाई लक्ष्मण, भरत अउ शत्रुघ्न हे सियाराम। संत मन बताथे, हनुमंत लाल जी महाराज भी उकर घर में, अर्थात एक साथ अंगना खेल खेले कथे सियाराम। रोज कहीं ना कहीं खेल खेले। भगवान राम कथे, भैया, आज कोई दूसरा खेल नहीं खेलन सियाराम। आय के खेल खेलबो कथे सियाराम। अउ लागे गा पतंग भैया पांचों झन हे रामा। अउ पतंग उड़ाय के खेल करन लागे रामा। नारायण भजो सीताराम। तो आज जयंत हे परीक्षा ले बर व्यक्ति रूप धारण करे हे सियाराम। भगवान राम हे तेन हे सियाराम। दाई हो, आज शत्रुघ्न, लक्ष्मण, भरत अउ हनुमान मन बारी बारी से पतंग ला उड़ा हे सियाराम। सब झन पतंग उड़ा हे, भगवान राम हे तेन कथे, भैया, अब बारी मोर हे। भगवान राम हे ते अपन हाथ में पतंग के डोरी संभाले हे सियाराम। अउ भगवान राम हे तेन एक खेल करत हे, कथे सिया राम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। आगा रचाने वाला, कैसा खेल रचाया राम। रंक ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे दस दुआरी रामा। रंक ह राजा होगे राजा भिखारी रामा, फिरत हे दस दुआरी रामा। बड़े बड़े महल ह खंडहर होगे रामा। बड़े बड़े महल ह खंडहर होगे रामा, खंडहर महल अटारी रामा। भगवान राम हे, हे सिया राम, जानबूझ के स्वर्ग में आज अपन पतंग ला भेजे हे सिया राम। भरत भाई, लक्ष्मण, शत्रुघ्न, एमन ह विचार करथे सिया राम, हमन ह जब पतंग ला उड़ाहन तब पतंग हे ते दिखे कथे सिया राम। लेकिन भगवान राम हे पतंग उड़ा हे ते पतंग के दर्शन नहीं हे, पतंग कहाँ गे होही सिया राम। सीताराम सियावर राम, नारायण भजो सीताराम। तो आज मन में विचार करे हे सिया राम, जयंत के धर्म पत्नी कीर्ति हे ते अपन महल में टहलत रहय सिया राम। भगवान राम हे कथे क्यों ना ये समय ये खेल ला खेला जाए कथे सिया राम। डायरेक्ट स्वर्ग में पतंग गे हे, कीर्ति हे ते पतंग ला देखथे। ये जीवन में पहली बार अइसने पतंग देखे हों, कितना मनोहर हे, आकर्षक हे सिया राम। जब ये पतंग अतका सुंदर हे सिया राम, इकर बनाने वाला, इकर चलाने वाला कतका सुंदर होही सिया राम। अइसे विचार के दोनों हाथ में किटकिट ले पतंग ला पकड़ ले हे सिया राम। जब तक ले ये चलाने वाला, बनाने वाला के दर्शन नहीं होही, ये पतंग ला मैं नहीं छोड़ों सिया राम। भगवान राम हे जानबूझ के सिया राम भारी ताकत लगावत हे सिया राम। जे भगवान के लव अर्थात थोड़ा से बल के कारण ब्रह्मा हे संसार के सृष्टि रचथे सिया राम। थोड़ा से बल से विष्णु हे संसार के पालन करथे सिया राम। थोड़ा से बल पाके संसार में भगवान शंकर हे के संहार करथे सिया राम। अतुलित बल, अतुलित प्रभुताई, तेन भगवान परिश्रम करत हे सिया राम। तन में कारी पसीना छूटे हे, तेला हनुमान जी महाराज हे ते देखत हे कथे सिया राम। वाह रे पतंग, ते कोन जगह अटके होबे? मोर भगवान ला भारी कष्ट होवत हे सिया राम। अउ धागा के सहारा लेके हनुमान लाने रामा, सीधा गा स्वर्ग भैया पहुंचा रे राम। ज्योतिरादित्य पटेल, चुरामन पटेल, रामधनी पटेल, आप सबकी ओर से राम कथा में 50 रुपया के दान हो हे सिया राम। जैसे दान करे भगवान सदा कल्याण करे, आप मन के मनोकामना भगवान पूर्ण करे सिया राम। भगवान हे तेन हा जानबूझ के लीला करे हे सिया राम। हनुमंत लाल जी महाराज स्वर्ग में पहुंचे धस, जयंत के धर्म पत्नी कीर्ति हे सिया राम। पकड़े रहय तेला कथे कीर्ति, ये मोर प्रभु के इष्ट के पतंग हरे, एला छोड़ दे कथे सिया राम। जब राम के पतंग सुनिस हे सिया राम, त तो कीर्ति अउ जमा के पकड़ ले हे सिया राम। ते जाके तोर प्रभु ला कहि देबे सिया राम, जब तक के वो मोला दर्शन नइ दिही सिया राम, मैं ए पतंग ला नइ छोड़ों कथे सिया राम। हनुमान हे तुरंत नीचे आहे सिया राम। भगवान ला संदेश दे हे, प्रभु आपके दर्शन चाहत हे, जब तक के दर्शन नइ देबे पतंग ला नइ छोड़े कथे सिया राम। भगवान राम हनुमंत लाल जी महाराज ला कथे, ये हनुमान, ते जाके कीर्ति ला बता देबे सिया राम, ए जन्म में नहीं, ए युग में नहीं, द्वापर युग में मैं अवतार लुहूं कथे सिया राम। ओ ललिता नाम के गोपी रही सिया राम, ओ समय उकर मनोकामना पूरा करहूं सिया राम। ए जन्म में ओला दर्शन नइ दे सकों, मैं एक पत्नी व्रता धारण करथों सिया राम। ये बात ला, ये संदेश ला हनुमंत लाल जी महाराज हे तेन स्वर्ग में जाके कीर्ति ला सुनावत हे सिया राम। अउ सुन लेबे कीर्ति मोरे बात ला राम, ए जन्म में दर्शन नइ हो सके राम, अउ द्वापर युग में प्रभु जन्म लिही राम, अउ तहू ह गोपी बन के आबे राम, तब हे तोरे मनोकामना ला राम प्रभु पूरा करही राम। जय सिया राम। अइसे आज हनुमान जी बताहे सिया राम। कीर्ति कथे नहीं हनुमान, द्वापर युग नहीं, ये त्रेता युग नहीं, मोला आज ही भगवान के दर्शन चाहिए सिया राम। जाके तोर भगवान ला बता देबे कथे सिया राम। हनुमान आगे हे निराश होके सिया राम। आज कीर्ति कथे प्रभु आज मोला दर्शन देल पड़ही सिया राम। जब तक कि आप मोला दर्शन नइ दुहू सिया राम, अन्न जल ग्रहण नइ करों किहिस सिया राम। आज तन मन वचन सबो ला समर्पित कर दिस सिया राम। अउ भगवान के ध्यान करत हे कथे सिया राम। हे जगत के स्वामी राम, प्रभु अंतर्यामी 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 राम। सब हृदय के बात जनैया हो, सब हृदय के बात जनैया, अगम ज्ञानी राम। हे जगत के स्वामी राम। सब हृदय के बात जनैया हो, सब हृदय के बात जनैया, अगम ज्ञानी राम। हे जगत के स्वामी राम, प्रभु अंतर्यामी राम। अइसे तन मन वचन से भगवान के स्मरण करत हे सिया राम। भगवान हे हमेशा हृदय के भाव ला देखथे सियाराम। भगवान ये नइ देखे कि ये तन से का पूजा करत हे, का नरियर गुलाल अगरबत्ती चढ़ात हे कि नइ चढ़ात हे। भगवान जब भी देखथे ते हृदय के बात जानथे, कथे सियाराम। जागे हृदय भगति जस प्रीति राम, प्रभु तहाँ प्रगट सदा यही रीति, कथे सियाराम। भरा नहीं जो भावों से, जिसमें बहती रसधार नहीं, अरे हृदय नहीं वह पत्थर है, जिसे प्रभु चरणों में प्यार नहीं, कथे सियाराम। आज वो कीर्ति के हृदय के बात ला भगवान सुने हे सियाराम। भगवान ला कोई जगह आए जाए के जरूरत नहीं हे सियाराम। सबके हृदय में भगवान हे, बस निवास करे हे सियाराम। भगवान हे कण कण में निवास करे हे सियाराम। जे पतंग के डोरी पकड़े हे, वो डोर घलो भगवान राम हरे सियाराम। जे पतंग उड़ावत हे, ते पतंग भगवान राम हरे सियाराम। सियाराम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोर जुग पानी, कथे सियाराम। तो भगवान हे ते मर्यादा रखते हुए सियाराम, ओ पतंग ला शीशा बना दिस सियाराम, ओ पतंग ला दर्पण बना दिस, कथे सियाराम। अब भगवान हे अपन रूप ला सियाराम, उही में प्रतिबिंब ला देखलावत हे, कथे सियाराम। कीर्ति हे वो शीशा में, वो पतंग में सियाराम। भगवान के दर्शन करके बड़ा धन्य हो जाथे सियाराम। धन्य हो प्रभु मोर पुकार ला सुन के मोल कृत्य कृत्य कर दे हो, कथे सियाराम। उही दिन ले कीर्ति हे सियाराम, भगवान ला हमेशा जागत सोवत उठत बैठत दिन अउ रात भगवान के नाम लेथे सियाराम। ये बात ला जयंत हा थोड़ा भी नहीं सहे सियाराम। मैं उकर पति हरों सियाराम, अउ ना जाने पता नहीं ए राम कोन ए, उकरे रोज दिन नाम लेवत रथे सियाराम। मने जयंत ला थोड़ा से ईर्षा हथे सियाराम, जयंत ला नहीं सियाराम। वर्तमान समय में हम देखन सियाराम, आज भी बबा जात मन ला बड़ जल्दी संदेह हो जथे सियाराम। मान लो काकरो पत्नी हा दूसरे पुरुष के अपन पति करा प्रशंसा करथे सियाराम। मान लो कही, ए वो हमार गांव ना वो रामलाल हे, एकदम फुक फुक ले बड़ा हे, चंद्रमा जैसे ओकर चेहरा हे, भगवान इतना सुंदर बनाए हे ना, ऐसे कही ओकर दिमाग खराब हो जाही। का रामलाल बने, मैं बने नहीं दिखों। एकदम तमतमा जही सियाराम। लेकिन प्रणाम हे वो मातृ शक्ति मन ला सियाराम। मान लो पति हा अपन पत्नी के सामने दूसरे स्त्री के अगर प्रशंसा करही सियाराम, ए वो हमार गांव के वो सुखवती इतना सुंदर हे, मिट्ठू जैसे नाक हे, फांस असन शरीर हे, चंद्रमा असन चेहरा हे, बड़ा सुंदर बना हे, ऐसे कही नहीं। तब हाँस के कथे, हाँ वो सुखवती बड़ा सुंदर हे, कथे सियाराम। बस अतकी अंतर हे हमर महतारी मन में अउ बबा जात में सियाराम। पल पल में संदेह करथे सियाराम। हक नइ सहे दूसरे पुरुष के प्रशंसा अपन सामने सियाराम। विही भाव ला लेके जयंत हा गे हे सियाराम। जिकर पत्नी रात दिन, जिकर नाम ला मोर पत्नी लेथे सियाराम, ओकर पत्नी के मेहा जरूर अनिष्ट करहूं सियाराम। ऐसे विचार के जयंत हा पहुंचे हे सियाराम। राम सीता चरण चोंच ह दिभागा, रामा सिया रामा। महामंदमति कारण का गा, रामा सिया रामा। जगत जननी माता सीता के चरण ला चोंच से प्रहार करे हे सिया राम। दाई हो, संत मन एक ठन अउ भाव देथे, सीता चरण चोंच हति भागा, अर्थात जगत जननी माता सीता ला आघात पहुंचा हे अपन चरण अउ चोंच से कथे सिया राम। देखो दाई हो, ये कोन से पक्षी हे? कौआ। अउ कौआ ला कोन से पक्षी कहे हे? सपदि होहि पक्षी चंडाला कहे हे सिया राम। ए चंडाल पक्षी हरे सिया राम। चंडाल मने होथे जल्लाद, जल्लाद मने होथे कसाई। आज बड़ा निर्दयी होथे कौआ मन हे सिया राम। आज जयंत हे बड़ा निर्दयता के साथ में शांति भंग करत हे कथे सिया राम। एक कौआ वो हरे सिया राम, जेला श्राप दे के बना दिए जाथे कथे सिया राम। अउ धन्य हे वो कौआ, जेहा रोज दिन भगवान के जूठा पावत हे कथे सिया राम। धूरी भरी अति शोभित श्यामू जी, सिर बनी अति सुंदर चोटी राम। खेलत खात फिरे अंगना पग, पैजनी बाजत पीरी कछोटी कथे सिया राम। या छवि गोरस खान बिलोकत, आरत काम कलानिधि कोटी राम। अरे काग के भाग बड़ो सजनी हरि, हाथों से लै गयो माखन रोटी कथे सिया राम। त जेला श्राप दे के बना हे, आज उकर कथा हे बड़ा, ए संसार में उकर नाम अजर अमर हे सिया राम। जेला हम सब काग भुसुंडू जी के नाम से जानथन सिया राम। लेकिन ये कौआ ला देख सिया राम, भगवान के साथ में छल करत हे सिया राम। चला रुधिर रघुनायक जना राम, सींक चाप सायक संधाना कथे सिया राम। अर्थात भगवान राम कथे, बेटा, तेहा मोर बल देखे ला हस ना सिया राम, देख ले बेटा, भगवान राम हे ते सूजी सुध धर के नइ आहे सिया राम। जगत जननी माता सीता बर जब आभूषण बनावत हे ना सिया राम, तब कुश के काड़ी, बाहरी के काड़ी ला रखे हे कथे सिया राम। अउ विही हा सूजी बने हे सिया राम, अउ विही हा सूत बने हे सिया राम। अउ विही कुश के काड़ी ला भगवान राम कथे, बेटा जया, ये तोर बर भले कुश के काड़ी हे बेटा, देख ए कुश के काड़ी का बनही सिया राम। प्रेरित मंत्र ब्रह्म सर धावा। बायस भय पावा कथे सिया राम। आज जयंत के सामने में वो सींक ला का बना दिस, ब्रह्मास्त्र बना दिस सिया राम। बना दिस सिया राम। अउ ओ बाण ला प्रेरित करिस, अर्थात ओ बाण ला सिखो दिस। अरे बाण, ओ जयंत ला मारना नइ हे कथे सिया राम, बल्कि जतका दुरिहा ले दौड़ही ओला दौड़ाना हे सिया राम, लेकिन मारबे मत। कतना दयालु भगवान हे सिया राम। मान लो हमार बाई मन ला कोई उंगली दिखा दिही सिया राम, कोई अपशब्द बोल दिही सिया राम, दंगा फसाद हो जही सिया राम, कोर्ट कचहरी हो जही, खून खराबा हो जही सियाराम। लेकिन भगवान के दयालुता ला देख सियाराम, धर्म पत्नी के अनिष्ट होहे सियाराम। तभो ले बान ल कथे, अरे बान, मारना नइ हे सियाराम, जतका दुरिहा ले दौड़ही ओला दौड़ाना हे सियाराम। अब बान गा पाछू पाछू भागन लागे राम, अब प्राण गा बचा के जयंत भागन लागे राम। जयंत हे ते लहुट के देखथे, 2 अंगुल के फासला में हे सियाराम। जयंत ला अपन मृत्यु दिखत हे सियाराम। हमरो मन के पीछे में 2 अंगुल के फासला में मृत्यु, जे दिन ले जनम धरे हन सियाराम। भगवान हमरो पीछे में ब्रह्मास्त्र ला छोड़े हे सियाराम। जयंत ला दिखत हे सियाराम, हमन ला नइ दिखत हे सियाराम। या जयंत हे प्राण बचा के अपन पिताजी कर जावत हे सियाराम। धरि निज रूप गयउ पितु पाही राम, राम विमुख राखा तेहि नाहीं कथे सियाराम। सब झन लइका मन ला अपन अपन ददा के भरोसा रथे सियाराम। लइका कतको बड़े गलती करे सियाराम, अगर ददा के शरण में आ जथे ते लइका के रक्षा हो जथे सियाराम। देखो सियाराम, जयंत ला जे काम नइ करना रिहिस वो काम करत हे सियाराम। भगवान हम सब ला दू ठन उपहार में दे हे सियाराम, एक ठन दिमाग अउ दूसरा ला दिल कथे सियाराम। ए दिल ला भगवान ला दे देना चाहिए सियाराम। दिमाग ला संसार में अपन जीवन यापन बर लगाना चाहिए सियाराम। लेकिन जयंत हे सियाराम, दिमाग ला भगवान में लगा हे अउ दिल ला संसार में कथे सियाराम। रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। हे रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। हे रामा भजो रामा सिया रामा भजो रामा, रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। अइसे आज जयंत के पीछू में ब्रह्मास्त्र हे तेन लगे हे सियाराम। बड़ा भरोसा करके गे हे सियाराम, जरूर मोर पिताजी हे तेन अपन जगह मोला स्थान दिही सियाराम। लेकिन इंद्र कथे, बेटा, आज भगवान के बान लगे हे सियाराम, जरूर बेटा ते अनर्थ करके आ हस सियाराम। भगवान हे ते अपने अपन काकरो ऊपर ब्रह्मास्त्र नइ छोड़े सियाराम, जरूर कहीं ना कहीं अनिष्ट करे हस सियाराम, तभे तोर पीछू में बान ला भेजे हे कथे सियाराम। जयंत हे सब घटना ला बतावत हे सियाराम। मेंहा कौआ के रूप धारण करे रेहेंव सियाराम। इंद्र कथे, वाह रे मूर्ख, अगर तोला बनना रिहिस ते हंस बन जाय रते सियाराम, हंस बनते ते तोर बुद्धि पवित्र हो जतिस सियाराम। अरे ते कौआ बने हस सियाराम, अउ कौआ के बुद्धि हमेशा छल कपट से भरे रथे सियाराम। जइसे कौआ बने हस सियाराम, तोर बुद्धि में भारी छल आगे, कपट आगे कथे सियाराम। मैं तोर प्राण के रक्षा नइ कर सकों सियाराम, चले जा बेटा, राम विमुख ला संसार में कोई हे ते की स्थान नहीं दे कथे सियाराम। अब प्राण गा बचा के ये जयंत हे सियाराम, अब ब्रह्मा गा लोक भैया चलन लाग सियाराम। ब्रह्मलोक में जावत हे, ब्रह्मा के पास में जाके कथे, बचाओ ब्रह्मदेव, रक्षा करो सियाराम। भगवान के बान मोर पीछू में आहे कथे सियाराम। ब्रह्मा कथे, अरे जयंत, आज मोर इष्ट के, संसार के, भगवान के, संसार के पति के अनिष्ट करे हस बेटा, दूसरे के गलती करे रहते ते सहि जतेंव सियाराम, लेकिन आज तेहा साक्षात इष्ट के तेहा अनिष्ट करे हस तेहा, मैं तोला नहीं राख सकों सियाराम। अइसे विचार के ब्रह्मा भी हे तेला दुत्कार देथे सियाराम। जयंत कथे, अब जाना कहाँ चाहिए सियाराम? आज तीन लोक 14 भुवन ला भ्रमण करत हे कथे सियाराम। अउ कैलाश पर्वत की ओर चलन लागे सियाराम। अब सिर्फ भगवान भोले रक्षा करही सियाराम। अइसे विचार के जयंत हे कैलाश की ओर गे हे सियाराम। भगवान भोलेनाथ माता पार्वती कैलाश में बइठे हे सियाराम। हड़बड़ावत फड़फड़ावत जयंत हे ते पहुंचे हे सियाराम। भगवान भोलेनाथ के शरण में गिरे हे सियाराम। अउ भगवान भोलेनाथ के वंदना करत हे सियाराम। हे शिव शंकर भोले बाबा, तोरे महिमा भारी हे राम। हे शिव शंकर भोले बाबा, तोरे महिमा भारी हे राम। ए अभागा के प्राण बचा दे, आए हों द्वारी राम। ए अभागा के प्राण बचा दे, आए हों द्वारी राम। हे शिव शंकर भोले बाबा, तोरे महिमा भारी राम। हे शिव शंकर भोले बाबा, तोरे महिमा भारी राम। ए अभागा के प्राण बचा दे, आए हों द्वारी राम। ए अभागा के प्राण बचा दे, आए हों द्वारी राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। हे भोलेनाथ, अवघड़दानी, कैलाशपति, जन जन के तरैया, तीनों लोक के स्वामी, सबके रक्षा करने वाला, मोरो रक्षा करो सियाराम। भगवान भोलेनाथ देखे कोन हे, ये समय भारी आर्तनाद करत हे सियाराम। देखे तो इंद्र के बेटा जयंत हे सियाराम। आज जयंत के पीछू में भगवान राम के बाण लगे हे सियाराम। भगवान शंकर भारी क्रोध गे, अरे जया, ते मोर इष्ट के अनिष्ट करे हस सियाराम। काबर भगवान राम अउ भगवान शंकर में कोई भेद नहीं हे सियाराम। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करही कल्प भरी घोर नरक महा वास हे सियाराम। तो भगवान शंकर किहिस, अरे जया, ते इष्ट के अनिष्ट करे हस बेटा, अगर दूसरे के अनिष्ट करके आ रहिते तो रक्षा करतेंव सियाराम, लेकिन मोर प्रभु के ते अनिष्ट करे हस, तोला मैं नहीं छोड़हूं सियाराम। इहां से प्राण बचा के चल जा बेटा, नहीं तो त्रिशूल में तोला मार डारहूं सियाराम। आज प्राण बचा के जयंत हे भागत हे सियाराम। कइसे भागत हे सियाराम? गोस्वामी तुलसीदास जी महाराज एक ऋषि के उदाहरण दे हे सियाराम। भा निरास उपजी मन त्रासा। यथा चक्र भय ऋषि दुर्वासा कथे सियाराम। दुर्वासा राम के ऋषि रिहिस सियाराम। राजा अम्बरीश के अनिष्ट करे रिहिस सियाराम। भगवान हे तेन अपन चक्र ला छोड़ दे रिहिस सियाराम। ऋषि दुर्वासा हे तउनो तीन लोक 14 भुवन ला भ्रमण करे रिहिस, भारी उदास हो गे रिहिस कथे सियाराम। ठीक वइसने जयंत हे सियाराम, तीन लोक 14 भुवन ला आज भ्रमण करे हे। अगर चाहतिस तो भगवान के दर्शन कर सकत रिहिस सियाराम। भगवान हे ते कण कण में निवास करे हे, लेकिन ओला अपन प्राण के मोह हे सियाराम। मैं पहिली बताहूं सियाराम, संसार में जतका भी जीव सबके अंतःकरण में मोह विराजमान हे सियाराम। अब भगवान के लीला ला देख के विशेष रूप से ज्ञानी मन ला मोह होथे कथे सियाराम। आप सब जानत हो माता सती ला घलो मोह होइसे सियाराम। माता सीता के रूप धारण करके भगवान के परीक्षा लिसे सियाराम। मने तीन झन परीक्षा ले हे, माता सती, ए जयंत अउ सुग्रीव महाराज घलो परीक्षा ले हे सियाराम। मैं कहे बर जात रहेंव, तीन झन ला मोह होय हे सियाराम। नारद ला मोह होइस अउ नारद के मोह ला साध्य रोग किहिस सियाराम। संसार में ज्ञानी मन ला ही मोह होथे, नारद महाज्ञानी हरे कथे सियाराम। चाहतिस तो सर्वत्र भगवान ला देख सकत रिहिस, लेकिन नारद हे तेन भगवान ला भुला गे कि सर्वत्र भगवान हे सियाराम। मोरे मन में बसे हे सियाराम, तोरे मन में बसे हे सियाराम, मोरे मन में बसे हे, तोरे मन में बसे, घटी घटी के बसैया सियाराम। सियाराम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम, सियाराम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम। मोरे मन में बसे सिया राम, तोरे मन में बसे सिया राम, मोरे मन में बसे, तोरे मन में बसे, घटी घटी के बसैया सिया राम। सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम, सिया राम लगा ले राम, प्रभु राम लगा ले राम। अइसे प्रकार के नारद ला मोह होहे सियाराम। दूसरा मोह हे जेला महामोह कथे सियाराम। गरुड़ जी ला महामोह होइसे जेला कष्ट साध्य कथे सियाराम। अउ तीसरा मोह कोन ला होइसे सियाराम? सती माता ला कथे सियाराम। ओकर मोह ला विमोह किहिस सियाराम, जेला असाध्य रोग कथे सियाराम। दाई हो, हमरा अंतःकरण में आज भी जयंत हे ते विराजमान हे सियाराम। जयंत कोन हरे सियाराम? शाब्दिक अर्थ होथे जिकर जय के अंत हो जाए सियाराम, ओला जयंत कथे सियाराम। अउ दूसरा भाव संत मन देथे सियाराम, हमर अंतःकरण में जेन छल अउ कपट हे सियाराम, मोहि कपट छल छिद्र न भावा। अउ गोस्वामी तुलसीदास जी महाराज स्पष्ट दोहा में लिखे हे सियाराम, अति कृपाल रघुनायक रामा, सदा दीन पर नेहो राम, सदा दीन पर नेहो राम, तासन आए कीन्ह छल हो राम, तासन आए कीन्ह छल हो राम, अरे मूरख अवगुण गेहो राम। हमर अंतःकरण में जे छल के वृत्ति हे, विही जयंत हरे सियाराम। हम सब भी भगवान के साथ में छल करथन सियाराम। आज जयंत हे सियाराम, हड़बड़ावत फड़फड़ावत तीन लोक 14 भुवन ला आज घूम गे हे सियाराम। कोई बचाने वाला नहीं हे कथे सियाराम। अर्थात माया के चंगुल में हम सब फंसे हन, जैसे जयंत भगवान के अति प्रचंड माया से नहीं बचे हे कथे सियाराम। माया हे तीन प्रकार के होथे सियाराम। हम सबके जेन माया हे ओला चंड माया कथे सियाराम। देवता मन के जेन माया हे ओला प्रचंड माया कथे सियाराम। अउ भगवान के माया ला अति प्रचंड केहे हे सियाराम। अति प्रचंड रघुपति के माया केहे हे सियाराम। अउ जैसे भगवान हा व्याप्त हे सियाराम, वैसने माया घलो व्याप्त हे सियाराम। व्याप रहे संसार मह माया कटक प्रचंड केहे हे सियाराम। अउ भगवान के माया से बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन नइ बाँचे हे सियाराम, तो हमर असन ला कोन पूछही कथे सियाराम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हे राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। अति प्रचंड प्रभु के माया दुनिया में छाए हावे राम। अति प्रचंड प्रभु के माया। दुनिया में छाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। वाह रे माया तोरे न बेटा, न बेटे तुम चुप ले राम। वाह रे माया तोरे न बेटा, न बेटे तुम चुप ले राम। दाई ददा अउ कोनो कबीरा, लागत हे रुम झुम ले राम। दाई ददा अउ कोनो कबीरा, लागत हे रुम झुम ले राम। हरि भजन बिना रे मनवा, जीवन बिरथा गवाए राम। हरि भजन बिना रे मनवा, जीवन बिरथा गवाए राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन जेमे भुलाए हावे राम। अति सजन अइसे आज जयंत हे बड़े व्याकुल होके भागत हे। अब कहाँ जाओं भगवान, मोर प्राण के रक्षा कहाँ होही कथे सिया राम। भगवान हे ते जानत हे सिया राम। संसार में जीव ला काबर भगवान हे ते ह मौका देथे सिया राम। अरे एक दिन ये भारी व्याकुल होके जरूर मोर शरण में वापस आही सिया राम। इही विचार के जयंत ला छोड़े हे सिया राम। एक दिन जरूर मोर शरण में ये जयंत आही कथे सिया राम। लेकिन जीव हे ते भगवंत की ओर जाथे कब सिया राम? जब जीव ला भगवान, जब संत मिलथे कथे सिया राम। तो आज जयंत के जीवन में नारद हे ते मिलत हे सिया राम। नारद हे जयंत ले कथे, रे जयंत, रुक जा बेटा, ते भारी व्याकुल होके कहाँ भागत हस कथे सिया राम। तभो ले भागत रहे। नारद कथे, अरे रुक रे बेटा, अरे कम से कम मात्र 2 मिनट रुक जा कथे सिया राम। जयंत हे ते बात माने हे सिया राम। नारद जी कथे, बेटा ते दुनिया में मत जा सिया राम, ते जिकर अनिष्ट करे हस सिया राम, आज जाके उकरे शरण में गिर जा कथे सिया राम। देखो सिया राम, भगवान हे हर जीव ला मौका देथे सिया राम, लेकिन जीव ह भगवान की ओर नहीं जाथे सिया राम, संसार की ओर जाथे कथे सिया राम। आज जयंत ला कथे, बेटा, हम सबके एक एक श्वास बड़ा कीमती हे सिया राम। बेटा, हर श्वास ला तेहर अइसने गंवा डरे हस कथे सिया राम। भगवान के नाम लेवत भगवान के शरण में जा सियाराम, तव अपराध बिसारिहैं। जा भगवान तोर जतका अपराध हे सब ला भूल जही कथे सियाराम। आज जयंत हे, हर श्वास श्वास में राम के नाम लेवत हे सियाराम। हम सबला एक सूत्र देवत हे सियाराम। संत जब मिलथे ना सियाराम, संत मन के कृपा से हमला नाम के दान मिलथे कथे सियाराम। सब झन अपन अपन गुरु बना हन सियाराम, अउ गुरु मन हे जे संसार सागर ला तरे बर नाम के दान दे हे सियाराम। वइसने नारद ये संत हे ते कथे बेटा, भगवान के नाम ला हर श्वास में लेत रह सियाराम, अउ सीधा भगवान के शरण में जा कथे सियाराम। श्वास श्वास में भज रे रामा, श्वास श्वास में भज रे रामा, ए श्वास हे कीमती हो राम। देखते देखते मा उड़ी जाही ये पायल पंछी हो राम। देखते देखते मा उड़ी जाही ये कायल पंछी हो राम। श्वास श्वास में भज ले हो रामा, श्वास श्वास में भज ले हो रामा, श्वास हे कीमती हो रामा। देखते देखते मा उड़ जाही पायल पंछी हो रामा। देखते देखते मा उड़ जाही पायल पंछी हो राम। बालकपन तैं खेल गंवाए रामा, सुत के पहाए जवानी हो राम। हाँ, पर धन पर तिरिया बर मोरा निकट लगाए बानी हो राम। हाँ, पर धन पर तिरिया बर मोरा निकट लगाए बानी हो राम। दाई हो, एक बात आथे सियाराम, जयंत के पुण्य ह पूरा समाप्त हो गे हे सियाराम। पुण्य के बेटा इंद्र कोने किही त पुण्य के प्रतीक हरे सियाराम। पुण्य के बेटा ला पुण्य करना रिहिस सियाराम, लेकिन पुण्य के बेटा हे पाप करे हे सियाराम। अउ जगत जननी माता सीता के अनिष्ट करे हे सियाराम। जयंत हे साधारण अपराध नहीं करे हे सियाराम, शांति भंग करे हे सियाराम, भक्ति के अनादर करे हे सियाराम, शक्ति के दुरुपयोग करे हे सियाराम। शांति सीता समानीता आत्मो राम विराजते कथे सियाराम। भगत ज्ञान वैराग जनु सोहत धरे शरीर केहे हे सियाराम। आदि शक्ति जेहि जग उपजाया सो अवतरहि मोर यह माया केहे हे सियाराम। कि आज शक्ति के दुरुपयोग करे हे, भक्ति की अनादर करे हे, शांति भंग करे हे सियाराम, घोर अपराध करे हे, पुण्य पूरा समाप्त हो गे हे सियाराम। लेकिन ओला संत कइसे मिलिस सियाराम? काबर रामचरित मानस में लिखे हे, राम पुण्य पुंज बिना मिलहि न संता, रामा सिया रामा। सतसंगति संश्रित करयंता रामा सिया रामा। पुण्य के जब समूह होथे तब संत मिलथे कथे सिया राम। लेकिन संत मन एक भाव अउ दिस सिया राम, जीवन में पुण्य नहीं है तो घबराए के जरूरत नहीं है सिया राम। संत के दर्शन अउ कैसे हो सकथे कथे सिया राम। संत विशुद्ध मिलही पार जेहि राम, चितवही राम कृपा कर जेहि कथे सिया राम। पुण्य नष्ट होगे तो घबराए के बात नहीं है सिया राम। भगवान के कृपा दृष्टि जे जीव ऊपर हो जही सिया राम, ओ जीव ला सतसंग मिल जही कथे सिया राम। त आज जयंत ला सत्संग मिले हे सिया राम, वो पुण्य के प्रभाव नहीं, बल्कि भगवान के कृपा से वो सत्संग हे ते मिले हे सिया राम। तो आज हमरो ऊपर भगवान के कृपा हे सिया राम, तभे हम सब अइसन सत्संग लाभ लेवत हन सिया राम। अउ हमर उद्देश्य हे सिया राम, संत दर्शन और सत्संग लाभ कथे सिया राम। तो आज जयंत हे तेला कथे बेटा, ते सीधा भगवान के शरण में जा सिया राम। अब भगवान से तेहा क्षमा याचना कर कथे सिया राम। सीधा नारद से प्रेरित होके सिया राम, जयंत हे भगवान के शरण में गिर गे कथे सिया राम। और दोनों हाथ जोड़ के बार बार भगवान के वंदना करत हे सिया राम। कि अवधपुरी के रघुराई तोला बंदौं बारंबार हो राम। कि अवधपुरी के रघुराई तोला बंदौं बारंबार हो राम। कि अवधपुरी के रघुराई तोला बंदौं बारंबार हो राम। अवधपुरी के रघुराई तोला बंदौं बारंबार हो राम। हे दुखी भंजन रघुकुल नंदन, हे दुखी भंजन रघुकुल नंदन, बिनती बारंबार हो राम। हे दुखी भंजन रघुकुल नंदन, हे दुखी भंजन रघुकुल नंदन, बिनती बारंबार हो राम। रामाय, रामभद्राय, रामचंद्राय, वेधसे, रघुनाथाय, नाथाय, सीताया, पतये नमः। बोलिए सियावर रामचंद्र की। अइसे आज जयंत हे बार बार भगवान के चरण वंदना करत हे सिया राम। आज जयंत ला कथे, अरे जयंत, ते मोर अनिष्ट करे रहिते, ते मैं जान लेतेंव बेटा, तोला क्षमा करतेंव सिया राम, लेकिन मोर ते आधा अंग के अपराध करे हस, अनिष्ट करे हस सियाराम। बेटा, मैं ह अपन अपराध ला क्षमा कर देथों, लेकिन मोर भक्त के जेन अपराध हे, ओला मैं कभू क्षमा नहीं करहूं सियाराम। जे अपराध भगत कर करही राम, राम रोष पावक मह जरही कथे सियाराम। आज बेटा मैं तोला दंड नी दूहूं ते संसार के जीव मन उदंड हो जही सियाराम। कहीं ना कहीं तोला दंड देल पड़ही सियाराम। दाई हो, आप सब जानत हो, भगवान राम हे तेन ह एक उकर आँखी ला निकाले हे सियाराम, अउ संत मन उकर दूसरा भाव देथे सियाराम। एक नयन कर तजा भवानी, अर्थात एक ठन आँखी ला निकालिस किहिस सियाराम। दूसरा भाव देथे, अगर ब्रह्म के दर्शन करना हे सियाराम, त ओला दिव्य दृष्टि के जरूरत हे सियाराम। त एक नयन कर, अर्थात भगवान ओला दिव्य दृष्टि प्रदान करिस हे सियाराम। बेटा, ते तोर आँखी से भगवान के दर्शन नहीं कर सकस, मोर आँखी से भगवान के दर्शन कर किहिस सियाराम। ये संसार में सबला सम दृष्टि से देख सियाराम। भेदभाव से संसार में ते कभी मत देखते, एक ही आंख से, मतलब दो आंख में से एक आंख रखना, मतलब सियाराम, सब ला एके आंखी से देखना हे कथे सियाराम। अइसे भगवान राम हे सियाराम, हर जीव ऊपर दया करथे अउ हर जीव ला मौका देथे कि मोर शरण तक आय कथे सियाराम। कीर्ति कोन ला कथे सियाराम? कीर्ति मने यश, एकर जय के अंत होय हे सियाराम, लेकिन उकर पत्नी भगवान ला हमेशा उकर कीर्ति यश फैले हे कथे सियाराम। आओ सियाराम, पीला बत्ती के संकेत हे सियाराम। ए लइका मन से गाय में, बजाय में, कहे में जो भी त्रुटि होय होही सियाराम, अपने लइका जान के क्षमा करहू सियाराम। दाई हो, वइसे ए संसार में रस्ता बताने वाला संत, सैनिक अउ सती होथे कथे सियाराम। संसार में तीन झन हा हमर कल्याण करने वाला होथे सियाराम। तीन झन ही ये संसार ला बचा के रखे हे सियाराम। एक संत होथे सियाराम, दूसरा हमर भारत के सीमा में बइठे हे सैनिक हे सियाराम, अउ तीसरा आप जइसे माता मन के पतिव्रता धर्म हे कथे सियाराम। ये तीन ही संसार ला बचा के रखे हे सियाराम। ये संसार में अउ कोई रास्ता बताने वाला नहीं हे। ये संसार में संत ही भगवंत हरे कथे सियाराम। एकरे लिए संत मन हा एक बहुत बढ़िया भाव दे हे कथे सियाराम। चलाना हे कि अउ चलायल कहाथे सियाराम। चलो, 5 मिनट के हमन ला अउ जीवन दान मिले हे सियाराम। या संत मन हा एक भाव देथे सियाराम। अरे गा ले भजन हरि के चोला तर जाही रामा। गा ले हरि के चोला तर जाही रामा। चोला तर जाही रामा, चोला तर जाही रामा। चोला तर जाही रामा, चोला तर जाही रामा। गा ले भजन हरि के चोला तर जाही रामा। मंदिर खोजेंव, मस्जिद खोजेंव, खोजेंव अलख जगाई हो राम। मंदिर खोजेंव, मस्जिद खोजेंव, खोजेंव अलख जगाई हो राम। खोजेंव अलख जगाई हो राम। खोजेंव अलख जगाई हो राम। अउ कोई ना राह बताए हो राम, कोई ना राह बताए हो राम। गा ले भजन हरि के चोला तर जाही रामा। गान भजन हरि के तोला तर जाही रामा। गोकुल खोजेंव मथुरा खोजेंव, खोजेंव हरि के दुआरे हो। गोकुल खोजेंव मथुरा खोजेंव, खोजेंव हरि के दुआरे हो राम। खोजेंव हरि दुआरे हो राम। खोजेंव हरि दुआरे। अउ बिरिथा गे कमाई हो राम, बिरिथा गे कमाई। गान भजन हरि के। अइसे हर संत मन के कहना हे सियाराम, संसार में भजन ही सार हे सियाराम। वारि मथे घृत होई बरु सिकता ते बरु तेल, बिनु हरि भजन न भव तरही यह सिद्धांत कपिल कथे सियाराम। आओ सियाराम, धन्य हे हमर भारत माता, जा धन्य हे माँ छत्तीसगढ़ महतारी हे सियाराम। आओ ये लइका मन से गाय में बजाय में कहे में जो भी त्रुटि होइस होही सियाराम, अपने लइका जान के क्षमा करहू सियाराम। आओ एक भजन जेमे माँ छत्तीसगढ़ महतारी भारत माता जी कर बेटी कौशल्या हे सियाराम। जिहाँ भगवान जनम ले हे, जिहाँ सप्त ऋषि के डेरा हे सियाराम। ए भाव ला पिरोवत आप सबसे विदा हो जाहूँ सियाराम। धन्य हावे मोरे भारत के भुइयां राम। धन्य हावे मोरे भारत के भुइयां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा सप्त ऋषि के डेरा राम, सप्त ऋषि के डेरा राम। तुमन बताओ ना। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा सप्त ऋषि के डेरा राम, सप्त ऋषि के डेरा राम। परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा राम, गिद्ध के बसेरा राम। परहित बर जान देवइया गिद्ध के बसेरा राम, गिद्ध के बसेरा राम। धन्य हावे मोरे भारत के भुइयां राम, धन्य हावे मोरे भारत के भुइयां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। धन्य हावे मोर भारत के भुइयां राम, धन्य हावे मोर भारत के भुइयां राम। हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम, हमर ऊपर दाई तोर आशीष के छइहां राम। बोलिए सियावर रामचंद्र की। सीताराम सियावर राम। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की। सीता हो राम। आइएगा, आप और हम श्रवण पान कर रहे हैं छत्तीसगढ़ के गौरव सुविख्यात रामधुनी परिवार, जय माँ दुर्गे रामधुनी मंडली।